इतना तगड़ा मैच की दिलवा धड़क धड़क करे लागल। छक्का चौका के बरसात में लास्ट ओवर तक सस्पेंस बनल रहल। जानल जाई के जीतल आ के हारल। सबसे पहले नमस्कार प्रणाम तमाम भोजपुरिया क्रिकेट के दर्शक लोगन। आज फिर से चर्चा में हमारे साथ जुड़ गए बारन हमारे मित्र पांडे जी। तो अब जानल जाई विस्तार से। पांडे जी, दिल्ली आ लखनऊ वाला मैच देख ली। दिल्ली कैपिटल्स तो लखनऊ सुपर जायंट्स के धुलाई कर दिले बा, एगो विकेट से हरैले बा। अरे बाप रे बाप, तिवारी जी का कहता नहीं, लखनऊ हार गई। अंत तक लड़ाई भइल का? पांडे जी, आखिरी ओवर तक सस्पेंस बनल रहल। दिल्ली के बस 6 रन चाही रहल आ जब 20वां ओवर के पहला गेंद पर ऋषभ पंत LBW के रिव्यू लेलस तो दिल्ली के फैंस के तो हलक सूख गेल रहे, काहे कि से ई लास्ट जोड़ी रहे। लेकिन फैसला दिल्ली के हक में गईल। अगले ही बॉल पर मोहित 1 रन लेके स्ट्राइक पर आशुतोष के बोला लेलस आ तीसरा गेंद पर एगो तगड़ा छक्का मार के आशुतोष खेल के ख़त्म में कर देले रहे। तिवारी जी, हम कहत रही कि ई छोकरा कुछ कमाल करिए। इम्पैक्ट प्लेयर बन के आइल आ लखनऊ के बॉलर के बनारस के पान खिला खिला के मारलस। पांडे जी 16 आना सही बात कहल ह। 31 गो गेंदा में 66 रन ठोक के मैदान में आग लगा दिलस। लखनऊ के गेंदबाज लोग पान खात रह गेल आ बॉल सीमा पार जात रह गेल। कुल 5 गो चौका आ 5 गो छक्का जड़ले रहे। पांडे जी, ई विपराज निगम सोनू निगम की भाई ह का? एहो कमाल के खेललस। 15 गो गेंदा में 39 रन ठोक देहलस। 5 गो चौका जड़ले रहे आ 2 गो छक्का हिला देले रहे। अरे जी, तो ई लखनऊ के स्कोर कितना रहे? दिल्ली 209 रन ठोकले रहे। पूरा विस्फोटक बैटिंग। निकोलस पूरन तो 75 आ मिचेल मार्श 72 रन के धुआंधारी पारी खेलले। एक बेर तो लागत रहल कि दिल्ली के लोग अभिये से टिकट कटा के घर जाई, लेकिन दिल्ली तो गजबे कमाल कर देले। तिवारी जी सच कहल, पहले तो 7 रन पर 3 विकेट गिरल, फिर 113 रन तक जाते जाते 6 विकेट। लेकिन विपराज निगम आशुतोष मैदान में अलन आ ई साबित कर देलन कि जब तक बल्ला चले तब तक खेल जले। पांडे जी, हमनी लोग के बचपन में ऐसा मैच कहाँ देखे के मिलत रहे। तब तो सिर्फ रेडियो पर गेंदबाज दौड़ पड़े सुन के खुश हो जाइत रही। सही पकड़ला हो तिवारी। आजू के ज़माना तो हाई डिफिनेशन धमाका है। आप बताई, दिल्ली के टीम में मिचेल स्टार्क भी गजबे बॉलिंग कैलस, 3 गो विकेट ठोक देलस। पांडे जी, ठोकलस कि उखाड़लस हो। और कुलदीप यादव भी करिश्मा कर दिलन। 2 गो विकेट चटका के लखनऊ के रन रोक देहल रहे। अरे जी, अहाँ के कहे के मतलब है कि लखनऊ जीतल मैच हार गई ना? हाँ, आ सबसे बड़का मौका तो तब गवा दिलन जब पंत के हाथ से कैच छूट गई आ एगो स्टंपिंग के मौका भी छोड़ दिलन। ये बात कहला हो, ये मैच पूरा मसालेदार रहा, पूरा पैसा वसूली, इंटरटेनमेंट। अरे एकदम झन्नाटा। आखिरी ओवर तक लोग कौआ के नाच जैसन तनाव में रहल। अब ठीके बा, अब अगला मैच देखे के तैयारी कर लिहल जाओ। पांडे जी, अभिये से चाना चुबैना जुटा ली, न तो मैच के मज़ा अधूरा रह जाई। आप लोगन अपन राय कमेंट में लिखी आ चैनल के सब्सक्राइब करके अपन सपोर्ट दिखाई। क्रिकेट के हर चर्चा आ अपडेट खातिर यही जगह पर मिलते रहीं। धन्यवाद।